ओमन ला। सेवक हवस का जी? वो दे, वो दे, वो दे रे, वो दे। कोन हे? हाँ साहब, कोन? सेवक राम जी घर ही? घर तो इही हरे। बुलाइए जरा उनको। अरे, अरे, रोइए मत, रोइए मत। क्या हुआ भाई? मोर पति के किडनी खराब हे साहब। तोर घर भर के किडनी खराब हो जा साले। ये कौन बोल रहा है? वो पड़ोसी में एक झन पगलिया गे हे, उसने चिल्लात रथे थोकन। अच्छा। अरे, रो मत, रो मत, रो मत। मोर चूड़ी ह खतरा में साहब। गांव भर के चूड़ी खतरा में हो जाए। वो वही पड़ोसी में एक झन वो। तो ऐसा पड़ोसी पगले लोग साथ रहता है। कैसे करबो साहब रे? चल, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, रोइए मत, रोइए मत। सेवक राम जी जब अच्छे हो जाएंगे, बता देना, लोन वाले आए थे। नहीं बाँचे साहब, वो नहीं बाँचे साहब। नहीं, उनकी सलामती की वो करो, हम वो करो।